उसदे बाद च संतें दे प्रवचन होआ करने न। उं'दे बिच जेह्ड़े बड़े-बड़े अच्छे महापुरुष संत आवा दे न। 1 तरीक इत्थै बड़ा इक विशाल संत समाज आशीर्वाद देने वास्ते आवा दा संगत गी। और सारे मेरी एह् अपील ऐ कि आओ, संतें दे दर्शन करो और उं'दी पवित्र बाणी सुनो और बाणी सुनियै अपने जीवन गी सफल बनाओ। और दूसरा एह् ऐ कि जग साढ़े ब्राह्मण समाज, पंडित जी, साढ़े आचार्य जी रजिंदर जी और साढ़े सारे पंडित ब्राह्मण समाज दी आशीर्वाद कन्नै, संतें दे आशीर्वाद कन्नै अस बार्डर इलाके दे लोक हर साल एह् यज्ञ करने आं। एह् 20वां यज्ञ ऐ, विष्णु यज्ञ, जेह्ड़ा 2006 च पैह्ला होआ हा, अदुआं दा लगातार यज्ञ होआ दा ऐ। तो सारी संगत अग्गें मेरी अपील ऐ कि कम्म ते जिंदगी च मुक्कने नेईं। हून एह् जेह्ड़ा 9-10 दिन संतें दे दर्शन करो, उं'दी बाणी सुनो और अपना जीवन सफल बनाओ। तो ठीक सवेला आनियै सेवा करा करो। कन्नै रोज भंडारा यज्ञ होआ करना, यज्ञ दे बाद च रोज लंगर होआ करना। ते अपने सारे बच्चें गी परिवार समेत इस यज्ञ च आओ, यज्ञ दे दर्शन करो और यज्ञ भगवान दियां परिक्रमा करो। कम से कम भी 108 परिक्रमा रोज करनी चाहिदी यज्ञ भगवान दी। और दूसरा जेह्ड़ा ओह् संतें दी बाणी सुनो। बड़े-बड़े अच्छे महापुरुष संत इस बारी आवा दे न। साढ़े जम्मू कश्मीर दा जिन्ना भी साढ़ा वैष्णव मंडल ऐ, ओह् सारा आवा दा। जिन्ने भी साधु समाज ऐ, सारे आशीर्वाद आवा दे न। विशाल संत समाज इत्थै कट्ठा होना। आओ, दर्शन करो और उं'दे आशीर्वाद प्राप्त करो। एह् 26 तरीक अज्ज शुरू होया, 26 दिसंबर 2025 गी शुरू होया अज्ज, और 4 जनवरी 2026 गी इस यज्ञ दी पूर्णाहुति ऐ। तो इस ब्राह्मणें दे आशीर्वाद कन्नै, संतें दे आशीर्वाद कन्नै एह् यज्ञ साढ़ा हर साल होंदा, देवी देवतें दे आशीर्वाद कन्नै। तो बड़े अच्छे तरीके कन्नै साढ़े जेह्ड़े ब्राह्मण समाज न, पूजा करांदे न, जित्थै हर साल लोकें दियां मनोकामना पूरियां होआ दियां न, लोकें गी इस घोर कलयुग दे बिच तुरंत फल मिला दा, क्योंकि बड़ी विधि कन्नै जग होंदा ऐ, बड़े मतलब अच्छे तरीके कन्नै जग होंदा ऐ। तो सारे बार्डर इलाके दे लोक इत्थै कट्ठे होइयै ते अपना मतलब योगदान दिंदे न और आनियै ते संतें दे प्रवचन सुनदे न। बोलो यज्ञ नारायण भगवान की, उमापति महादेव की। तो मेरी जम्मू, पंजाब, हिमाचल, जेह्ड़े जेह्ड़े भी इसी लाइव दिक्खा दे न, मेरी सारें अग्गें अपील ऐ कि आओ, इस यज्ञ दे दर्शन करो और भगवान यज्ञ दियां परिक्रमा करो और संतें दी बाणी सुनो। एह् सीताराम, सीताराम। बोल सियापति रामचंद्र, पवन सुत हनुमान, यज्ञ नारायण भगवान।